सर चाय लेबो सर। हम एक रिपोर्टर बानी, जो भी बा बिना डर के बता सकेला। एगो सच्चाई पे रोशनी डाले के बा। कौन सा सच्चाई सर? 6 महीना पहले कलेक्टर लीलावती कार एक्सीडेंट में मरल रहनी। वो हादसा ना रहे, हत्या रहे। हत्या भर रहे कि हत्या के लिए रहे? पूर्व मंत्री VBR। हाँ? ये देखी भैया जी, गांधी जी के मूर्ति के आगे पोज दे रहल बाटे। हमरा का अरेस्ट करता कि अनशन में रही। ए, सबूत के जलेले से कुछ न होई, ओकरा का भी जलाओ। पेपर में भी आ गिल बा। अब तो लो चुप बैठल बड़ा। अभी रहुआ मंदिर रहती मुंह बंद कर, ना तो फोड़ दे तोरा के। शंकर कहाँ बा हमार पुलिस वाला? सवेरे से बिना खैले बैठल बा। के बा ये आदमी? पीछे चला, पीछे चला। चला चला सब पीछे हटा, पीछे चला। पीछे। हाँ सर, सुबह से बिना कुछ खाए पिए ऐसा नहीं बैठल बा। अरे वो सब हम देख ले, तो सब पीछे हटा। चल चला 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 यहाँ से। चला चला चला। ए बुढ़ाऊ, जा अपन काम कर जा। का पुलिस से परमिशन लेला का? हाँ, पब्लिक प्लेस बा, एहिजा बैठल मना बा। हवलदार धक्का मार के बाहर निकाले ये साहब। रे उठ, चल उठ, उठ, चल। उठ एहिजा से। रे ए उठा, उठ रे उठ रे। ए, ए ससुरा उठ। अरे ससुरा उठना, ससुर का अरे नाती उठ उठा रे। यहाँ से। ए उठा उठा तो उठा दे। ले चल, ले चले ले ले चल। ले चल। अनशन करी है। सन करिए। चला तो लोग रहे जैसे, चला चला जैसे, चला चला हटा जैसे, चला रे चले, चला चला सब जैसे। ये। चला चला हटे यहाँ से। जा जा अपन घर जा। ए पीछे चल। चला पीछे हटा, खाली करे यहाँ से। अनशन करी है, भूखा मरी है, यही सब काम बका सरकार के। क्या साला हीरो बनेला? हे कार्य सोच तो इतना हिम्मत? ए इंस्पेक्टर, का रे चुप बैठल आदमी के तू डरपोक समझ ले बड़ा? अरे ये लड़का का कहले बा? गांधी के मार्ग पर चली ई सोच के सवेरे से अनशन कर रहल बा और ओकरा के तू मारा तारा, अपन वर्दी के रौब झाड़ा तारा। उ दिन तो को गुंडा आके हफ्ता मांग रहल रहे, पुलिस के फोन कैल तो केहू ना आई। तो के मामा बुलाइलस या भांजा बुलाइलस, के बुलाइलस? तू ए लड़का पे हाथ उठा के तो देखा, सही सलामत घर न जाइबा। हाँ, वर्दी पहनला से तू अपना आपके गवर्नमेंट समझ लेला का? ऐसन का हो गइल जे तू केस करे खातिर आ गइला? चले जा इजा से। ये कोई राजनीति करे वाला आदमी आवेला तो तू का ओकरा के रोक लेवेला? अगर कोई शांति से बैठल बा तो चल ले लोग। कब सुधर बा लोग तू लोग? अगर तू हथियार उठावा चलता तो के आखिर तक अकेले ही लड़े के पड़ी। अगर तू हथियार फेंक के लड़वा तब पूरा दुनिया तेरा साथ मिल के लड़ी। अरे पुलिस वाले, एकरा बाद ही लड़का पे अगर तू हाथ उठेलो तो अनर्थ हो जाई। हाँ। नमस्ते सर, हम ग्लोबस टीवी से आइल बानी। शाम के अखबार में आपके बारे में पढ़ल रहली। आप एक अलग लक्ष्य के लिए अनशन कर रहल बानी, उहे आज हम एक छोटा सा एपिसोड में बताई। सर यही पूरी मीडिया बा, इस समय हम ओकर कुछ न कर सकेली। नया नया जोश में बैठल बा, आप चिंता न करी, 2 दिन में भाग जाई खुद ही। आप बोल रहल बानी कि लीलावती के खून BBR के लिए बाड़े? करवा लगे सबूत बाय कर। सबूत हमरे पास रहे लेकिन वो जला दियल गइल बा। बिना सबूत के केकरो कैसे गुनहगार साबित कर सकीला? हम कहले रहे सबूत हमरे पास ना है, लेकिन सबूत दुनिया में ना बा, ऐसा ना बोल दे रही। सच्चाई हमनी के ढूंढे के बा। सच्चाई कभो ना मरेले, वो कहीं तो जिंदा हुई। ओके सरकार के ढूंढे के चाहिए, ये हमार विनती बा। बोले तानी गलत ना समझी सर, आप भी एक गुंडा रहले, यहाँ सब बोले ले। बहुत बार जेल जाके भी आईनी, ऐसन बतावेला यहाँ के लोग। और बात में सच्चाई बा, ई कैसे विश्वास कर सकीला हम? हम गुंडा रहे ये सच बा सर,
ई गांधी जी के मूर्ति के उद्घाटन के समय काला झंडा दिखावे वालन के मार मार के भगावे वाला यह सईदी सत्याबा एगो रेलवे स्टेशन पे मोहनदास लाठी के मार खावे के बाद वो महात्मा गांधी बन गई। जिंदगी के चोट हमार रास्ता बदल देले। इस सत्य की जिंदगी में जौन कुछ भी बीत रहल बा उस सत्य के परीक्षा बा। बीबीआर एक पूर्व मंत्री रहले। राजनीति और सरकार में उनका अंदर से बहुत वट चलेला। एगो अकेले आदमी क्या उनके खिलाफ जीत सकेला? सर, ये गांधी मार्केट में हम अकेला ही अनशन कर रहल बानी। ये खबर रवा के टीवी स्टेशन पे पहुंच गए तो रवा यहाँ आयल बानी। हम जो बोलो तानी वो सच बाकी झूठ बा। ये ढूंढे के रवा ना आयल रहे, ऐसा ही ढूंढे वाले हमार बात के सच्चाई पे विश्वास करे वाला हमार साथ दे ही ये विश्वास हमके बा सर। ऐसे अनशन पे बैठे खातिर कितना दिन तय केले बानी? सत्य के जीत होखे तक, इस सत्य के बदन में जान होखे तक। विजय मूर्ति, आप का कर रहल बानी? बिहार एक पूर्व मंत्री बाड़े, भैया जी एक बहुत बड़ बिजनेसमैन बाड़े। इतना बड़ आदमी के एक शक के बुनियाद पर कैसे पूछताछ कर सकीला? वो एक खून के मामला बा। सर, लीलावती के खून के सबूत अपने आंख से देखले रहली सर। सिर्फ सबूत ही न विजय मूर्ति, खून होई देखला के बाद भी हमारे गवाह के कोर्ट में मंजूरी ना होखेला। सबूत लेके आवा, हम ऑर्डर इशू करता नहीं सर, वो डेट में ई नाम के आदमी कोई नहीं रुक ले जा। ई डेट में हमारा ट्रक कहीं ना गिरे सर, अपने शहर में रहे। हमके गलत ना समझी सर, राउर भाई बहुत मेहनत से ये सबूत ढूंढले रहले। अब सब चौकन्ना हो गए सर। अब हम ढूंढब भी तो ना सबूत मिली। सगरो सबूत मिटा दी गई। केहू सच्चाई के जीत के खातिर अनशन पे बैठल बा, ओकरा बारे में सोच के दुख होता। वो जीती सर। वो कैसे जीती? हाथ में कोनो सबूत नहीं वो है। भगवान बाड़े सर। नमस्ते छोटे भाई, हमारा नाम त्यागी नारायण मूर्ति है। 20 साल की उम्र में गांधी जी के साथ आंदोलन में शामिल भई रहनी। ये देश के लड़ाई करे खातिर जवान लोगन के आगे आवे के चाहिए, ये सुन के हमारे जैसन लाखों लोग उनके साथ आंदोलन में शामिल हो गई। उनकरा बात में जो सच्चाई रहे वह हमके खिंचले रहे। तोहरे बात में भी वह सच्चाई बा, यही से हम विश्वास करतानी तोहरे साथ हमहू अनशन में बैठब। अरे मुत्तपा, हम तो मारे आइल पुलिस के रोकले रही, बाकी ई भाई के साथ हमनी लोग के भी लड़े के चाहिए, ऐसे ना सोच ली। अब हम सब का सोच रहल बानी? चला दुकान बंद करा। काहे रे? फालतू प्रचार के लिए और राजनीति के लिए हमनी के दुकान बंद कर देवनी सन। एकरा खातिर आज हमनी के सामने को सत्य खातिर लड़ाई करता तो ओकर साथ हमनी के ना देम सन त के दी? चल दुकान बंद कर, हम बारी तोरा संगे। चल बंद कर दुकान, चल बंद कर, बंद कर दुकान। लड़ाई के बहाना से कुछ लोग पेड़ काटेला, ना तो इंसान काटेला। वो तो अनशन पे बैठल बा ना, ये अच्छा बात बा। का मैडम, पार्टी शुरू करे खातिर लड़ाई करता का? सच्चाई के जीत होके की चाहिए की ना, भलाई होके थी ना मैडम। गुंडा रहता का भइल, लेकिन ओकर लड़ाई जायज बा। जनता के खातिर लड़ाई कैले रहली कलेक्टर लीलावती जी, समाज के खातिर लड़ रहले उदय मूर्ति जी। ई दोनों पे मार देहले सु लोग, एकर खुलासा होके के चाहिए। इस सत्ता के हम सब
मिल के साथ दे। वो पवित्र देवी के हम अपन हाथ से खाना खिलवले रही। वो भली औरत के खून कैसे करे के मन कैला होई। वो जालिम हैवान बा, वो हैवान के फांसी मिले के चाहिए। सत्या जे बोल रहल बा वो सही बा। सत्या, सॉरी सत्या।